निर्मल बना देबे साहेब। वाह, वाह जी। ये माया के जंजीर ला छोड़ा दे बाबा, हमन माया के जंजीर मा बसे हवन साहेब। अइसे कह करके जुर मिल के देख तो जा करके चरण में माथ नवानी। वाह, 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 वाह। बाबा जी, हाँ, हाँ। रोवाई ला देख के चल ठीक हे। हाँ, हाँ। जल ला एक लोटा बनाए। हाँ। अउ बनाए के धर के सबो संत के साथ में हाँ, हाँ। चलो गा कह करके हाँ। भंडारपुरी रवाना होय हवय भैया। हाँ। दाई सहोदरा, दाई सफुरा घर में हवय, तहाँ ल अपन तीनों पुत्र ला धर के वहाँ पर चले आए हवय जी। चले आए हे। अउ तीनों एक साथ खड़ा होके फिर तीनों झन स्तुति करे तो कौन से नाम ओटा में सारत हवय गुरुजी। वाह, वाह जी। नाम निरकछर अकछर तीना। तीना। अउ एक नाम गुरु ले हौं चिन्हा। चिन्हा। हे संत हो, हो। मोर कहे ला मानिहा, मोर मैं में कुछ नहीं, सब कुछ हवय तोर। हो। हे साहेब सतनाम, ये सातों ठन बच्चा ला जिंदा करना अउ बिनती सुन ले तैं मोर। वाह, वाह जी। लेकिन संत हो, हो। नया कपड़ा जो ओढ़ाए हो ना, हाँ, हाँ। एकरे साथ साथ जोड़ा जैतखाम गाड़े लगी। हो। शब्द में कबूलो। हाँ, हाँ। ठीक हे बाबा। हो। लौंग, लायची, बंगला के पान। हो। अउ इसी समय कांचा पघई लाओ। हो। सात ठन। वाह, वाह। काहत गुरु के काम करत कोई देर नहीं भैया। वाह, वाह जी। कुम्हार घर जाके सातों पघई ला करके देख तो गुरु हे तो नहा सातों तरफ हाथ फेरे अउ सातों पघई में डाल दिस। मढ़ा दे। मढ़ाए के बाद में हाँ। ए धरती ला कहे, हे धरती। हाँ, हाँ। अत्याचारी पाप ला नहीं सहे सकत रहे, कहे हे मोर पाप के धोने वाला, भुईं के भार उतारने वाला कहिके तैं सहस्त्र रूप लेके आहार करे हस। हाँ, हाँ। एक एक थपरा मार के काल हे ते प्राण छड़ा हे ओला जगा दे हस। वाह, वाह जी। ए सातों ठन बालक आज मरकी में जातिस तेकर सेती एक कभई में मैं एक एक श्रीफल नारियल दे करके हाँ। सतनाम धर्म के नाव लेके तोला देवत हों, ये सातों बच्चा मन ला वापसी दे दे। वापसी दे दे। धरती ला फुंकारे, एहीच ला तो मैं खोजत रहेंव गुरुदेव। हाँ, हाँ। तुहू हा तो भुला गे रहे, ज्ञान बैराग भक्ति वो जोग नदी में तपसी करे रहेन त शपथ दे रहे। हाँ। अब आप कइसे तहू माया मोह में भुलाए, तुहू ल तकलीफ परिस त सतनाम ला गोहराए हे, तो घर दुआर ला छोड़ के संसार बर आए हे। जय हो, जय हो। जाओ गुरु घासीदास। हाँ। ए भंडारपुरी धाम में आज ला ना अइसना मैं नुकसान नहीं पहुँचे पाओं। हाँ। अउ अपन उम्र भर जी के अंतिम होही ते दिन अपन गोद में लेहम। हाँ। मोर आशीर्वाद अउ तोला लगय गुरुदेव। गुरुदेव। संसार सागर तोरे नाम जागय भाई। भाई। भंडार वाले संत मन जय जयकार मना के जगह चुने ओकरो बर। हाँ। अउ जगह चुन के कहे गुरुदेव, हाँ। अतका दिन तैं तेलासीपुरी में जीवन बितावत हच, अब हमरो भंडारपुरी में तोर बर महाल घर दुआर बना देथन, कुछ दिन हमरो घाव में काट ले। हाँ। गुरु हाँ कहय ना नहीं कहय। वाह, वाह जी। लेकिन बालक दास, अमर दास कथे, ठीक हे, कुछ दिन रहि जाबो। हाँ। दोनों पुत्र ओकर आवाज उठाए। हाँ। अउ समाज के समान ला धर के, डार के धरती में डुबा करके, हाँ। फिर बाबा गुरु घासीदास अपन दोनों ठन बालक ला लेके तेलासीपुरी आ गे। हाँ। बोल दे सतगुरुदेव घासीदास बाबा की जय। उसी दिन ला हाँ। रागी गुरु, जय हो, जय हो। मरकी हड़िया में थोके बालक होवय, छोटे रहय, बड़े रहय, पुराना सियान मन डर के मारे मरकी हड़िया में बोल डाल दे। हाँ। घर के ओना कोना में घला गड़िया दे। जय हो, जय हो। ओ चीज हा भंडारपुरी में बंद होइस, तब एती भंडारपुरी में हाँ। उजागरित होइस। बोले सतनाम धर्म की जय। बाबा गुरु घासीदास के तेलासीपुरी के अनेकों प्रकार के महल बन गे रहय। हाँ, हाँ। सुंदर सुख के जीवन बितावत रहय। हाँ। अउ कुछ दिन बर सफुरा ला सलाह लेथे। हाँ। ए सफुरा, हाँ, हाँ। जइसे ये तेलासीपुरी में महल बने, तइसे भंडार वाले संत मन के सलाह हवय। हाँ। कुछ दिन चल उहों रहिबो, हमर मन माढ़ी त भंडार अउ तेलासी में का फरक हे? का हे? यहाँ से आना जाना कर लेबो, खेती किसानी हमर सबे बन जही कथे। हाँ। दाई, सफरा फेर कइसे आवे? कइसे आवत हे? सना ना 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 भैया। दाई सफुरा सहित लेकर के, हाँ, हाँ, हाँ। गाड़ी बइला में ओकर सामान धरा करके, हाँ। भंडारपुरी आवन लागे संतो। तेलासीपुरी से धोती नारियल बिछावत, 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 बिछावत कहाँ हे? हाँ, हाँ। भंडारपुरी में आवन लागे भैया, भंडारपुरी में आवन लागे। चलो। भंडारपुरी में आवन लागे भैया, भंडारपुरी में आवन लागे भाई। भंडारपुरी में आवन लागे भैया, भंडारपुरी में आवन लागे भाई। धोती नारियल से दाई सफुरा सहोदरा मिल करके अपन बाबा गुरु घासीदास, अमरदास, बालक दास, हाँ, हाँ, हाँ। गुरु अगरदास, हाँ। ये तीनों पुत्र एक पुत्री ला लेकर के जय हो, जय हो। बाबा जी, हाँ। भंडारपुरी में पहुँच दे दिस। जय हो, जय हो। बीच बस्ती में ओकर बर जगह चुने भैया। वाह, वाह जी। अउ गुरु के लिए महल बनाए रहे, खंड खंड के, खंड खंड के, जइसे तेलासीपुरी ला देख के तइसे भंडारपुरी में ओकर बर महल बना दिन गा। वाह, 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 वाह। ओ टाइम में, हाँ। दाई सफुरा, हाँ, हाँ। तालाब उलाब जाए बर होय तो निकल के जाय ल परय। हाँ। बस्ती वाले मन सोचथे, भैया हमर दाई सफुरा निकल निकल के एती ओती बाहर में जा करके स्नान करके आथे तो अच्छा नहीं। वाह, वाह जी। वो गुरु नारी ए अउ वो गुरु ओकर पुत्री ए, हमन ये जगह में बने गड्ढा घर के तल घर बना दिन तो हमर दाई सफुरा अंदर में रहे रहेगा। वाह, वाह भाई। बाजा मास्टर। हो। ओ समय में गुरु के गुण ला सुनय ना तो बड़े बड़े राजा मन ला जलन आवय। हाँ। आ करके जबरदस्ती उठा करके हरन ले जावय, इतना, हाँ। तकलीफ के तो समाज मन विचार करके देख तो दाई सफुरा बर, हाँ, हाँ। अंदर में जेला मोती महल कथे तेही में तल घर बना रहिस ओ दिन। हाँ। तल घर बनाइस तो बाबा गुरु घासीदास अउ दाई सफुरा स्तुति करिस तो जगन्नाथ के सोत हा आ करके वहाँ पर मिले लगिस। वाह, वाह भाई। बाबा गुरु घासीदास बड़ा खुशी बिताए लगिस जी। कुछ दिन के बाद में दाई सफुरा याद करथे, का याद करथे? का याद करत हे जी? कुछ दिन के बाद में तैं परत के परत आवत हस, जन्मधारी संते संत आवत हस, एक समय के बाद में तुंहर दोनों भाई के बिछड़ा होय हवय, कहे भैया। हाँ। वो कहूँ श्राप हे आ जही। हाँ जी। तो अभी हमन ला मौका नहीं मिलही बेटा अमरदास ला। बाबा गुरु घासीदास हा दलहा पोड़ी में रामत भेजे रहय भैया। अच्छा जी। बेटा, हाँ। जैसे तैं दलहा पोड़ी डहर लेकर के तो बिछड़े रहे हवस। हाँ जी। उसी दलहा पोड़ी में जाय आशीर्वाद लेके आ जबे। आ जबे कहाथे। 10वें स्थान हे अमरदास। अच्छा जी। आज जगतू भक्तू भुजबल महंत ला धर के भाजी। अमरदास गुरु दलहा पोड़ी में गे रहय, जेकर मेर दाई सफुरा के सपना में मुस्तरिया में बैठ के शरीर में आज प्रतापपुरहीन कलम बनावत हवय जी। कलम बनावत हवय जी। कहाँ? कहाँ हे? माता पिता बहिनी भाई राज संपत्ति के खुश में भूल गए। हाँ जी। अउ मैं बिना अमृत के तड़फत हूँ, का वचन दे रहे? का वचन दे रहे? ऐसे दाई प्रतापपुरहीन, हाँ। सुते हुए शरीर में वो इच्छाधारी नांग नांगिन हे सृष्टि करता हे, सफुरा के शरीर में आके कापी उपी नान के, अउ वह का एक ठन पाम्पलेट बना दिस। अच्छा जी। हे बेटा अमरदास, ये जीवन के का ठिकाना हे बेटा, तोय शादी करा लेते, रामत मा तोर पिताजी हा घूमे बर तोला भेजे ल कर दिस बेटा। भेजे ल कर दिस जी। अब बड़े बड़े संत साधु महंत के आज इहाँ बर मेला लगत हे, मैं खाना पीना बर थोड़ा तकलीफ हो जाथे कहे गा। शादी कर देतेन बेटा। हाँ जी। ओला सफुरा नहीं लिखे, गुरु घासीदास नहीं लिखे, दाई प्रतापपुरहीन प्रतापपुर से आ करके सफुरा के शरीर में बना के पेपर बना दिस। हाँ। पेपर ला बना के गा भुजबल महंत के साथ में, जगतू भक्तू के साथ में रहय, जिहाँ पहुँचवा दिस भैया। हाँ जी। गुरु अमरदास पहुँचे ना, पत्रिका पढ़े भैया अमरदास गुरु का गा, बड़ा यो तकलीफ माने। कहत रहिस। वाह। हे पिताजी, हे मैया, हाँ, हाँ। मैं माया में नहीं फंसंव। नहीं फंसंव। नहीं बेटा। हाँ। ये मृतलोक मा हे, संसार के रीति हे गा। हाँ। ये भंवर गुफा से कोई नहीं बाँचे। कोई नहीं बाँचे। जब मोर बेटा बात ला नहीं मानबे, त तोर पिताजी के बात ला संत साधु का मानही? का मानही? पहिली तोर बेटा समझा कही बेटा। हाँ। माता पिता के वचन के वादा निभा दे। जय हो जाए। अमरदास एला सोन के पत्रिका पढ़वा के। हाँ। गुरु अमरदास दारी दलहा पोड़ी ला कागा राम से वापस आगे। जय हो। अमरदास ला बड़ा चिंता हो गे। हाँ, हाँ। भला बता, मोर माता पिता मन जानत हे मैं ब्रह्मचारी नहीं हाँ, तोर ले ज्यादा होहूँ कहे हंव। हाँ। तैं तो माया में फंस गे, बाकी मैं नहीं फंसंव, मोर माता मन बहुत दुख पावत कहे हंव। वाह। जानबूझ के मोर माता पिता माया में फंसावत हे। हाँ, हाँ, हाँ। गुरु अमरदास चिट्ठी लिखवावे। हाँ। ए काकर काम ए वहा? हाँ, हाँ। प्रतापपुरहीन बड़ा चालाकी करे हस। चालाकी करे हस। तो सुन ना। हाँ, हाँ। महंत में लिखवाए, भुजबल महंत में। अच्छा, अच्छा। शादी करे बर लाहूँ। हाँ। भांवर किंदरहूँ। हाँ, हाँ। श्वेत खंग तलवार के आड़ रही। हाँ। बांस के डंडा के आड़ रही। जय हो, जय हो। मुरही के पेड़ के आड़ रही। हाँ, हाँ। डूमर के पेड़ आमा गवाही रही। हाँ, हो। मैं तो शादी करके लाए बर लाहूँ, लेकिन चरण नहीं देवंव। नहीं देवंव। स्वीकार हवय? हाँ। कहे, हाँ, हाँ, स्वीकार हव, कतका दिन ल रहिबे? हाँ। एक दिन तो आबे, एक दिन तो चरण देबे। जय हो, जय हो। ठीक हे, मैं स्वीकार कर ले हंव। वाह। दाई प्रतापपुरहीन वचन दे तो देवय। दाई प्रतापपुरहीन देवय ओला कथे भाई। वाह, वाह जी। रटंत विद्या खोदंत ही पानी। वाह, वाह, वाह। अउ पुरस महिमा कोई नहीं जानी। जानी। रटंत विद्या खोदंत ही पानी। पानी। वो सदगुरु महिमा साधु संत जानी। जेन ह ध्यान म रहिथे ना, हाँ। तेन ह का होवत हे, का बीतत हे, शरीर ह तोर आत्मा ह खटिया चारपाई में परे हे। वाह, वाह जी। अउ ये सुरती हे ते संसार में घूमत रहिथे। हाँ। दाई प्रतापपुरहीन एक समय के बात में प्रतापपुर में देख तो गा, समेदास गौंटिया ये मन जहाँ निर्बंसी टाइप रहिन। वाह, वाह जी। धन देथे तेला जन नहीं, जन देथे तेला चीज बस नहीं, चीज बस देथे तेला रंग रूप नहीं। जय हो, जय हो पंडित जी। एक समय में गन्ना बारी, कुसियार बारी, बटरा बारी, चना बोआय रहय। हाँ, हाँ, हाँ। समय में गौंटिया के मन विचलित हो गे तो देखे घूमे लगे रहय। वाह, वाह जी। तो दाई प्रतापपुरहीन त का करे जानथस? का कहत हे? वही मेर बोइर के पेड़ हे, बांस के भीरा हे भाई, तेन जगह छोटे में देख तो कभी लइका हो जाय, कभी सियान होवय, कभी प्रकाश रूपी, कभी देख तो मनिहार सांप के बराबर रूप लेवय। दर्शन मिलय। रोना बच्चा के आवाज मिलिस, वो समेदास गौंटिया चारों मुड़ा ला देखे लगिस, भैया संतन दासा बालक के आवाज काकर आवत हे। वाह, वाह जी। कोन निर्बुद्धि, कोन निरचोला, बालक ल लान के कोन नरिया डबरा म फेंक दे हे, लेकिन दिखय नहीं। हाँ। खोजते में नहीं पाइस, हाँ। तो अच्छा ध्यान से लगाइस, हे परमात्मा सृष्टिकर्ता कथे। जय हो, जय हो। नहीं जानय ते मन नहीं जानय, सृष्टिकर्ता स्वयं के प्रतापपुरहीन दाई हरे गा। वाह, वाह जी। छोटे से बालक रूप लेके नार फूल मस्तक में चंदा सूरज के प्रकाश मिलत हे झमझम। हाँ, हाँ, हाँ। तब का होवत जानथस? का होवत हे? आगा गौंटिया के नजर हा परा ना लागय भाई। ये चंद्रमा हे। हाँ। ये सूर्य हे। हाँ। ये जल हे। हाँ, हाँ, हाँ। ये कइसे फुहुर फुहुर हवा मानत हे? हाँ। ये पवन देवता हे। हाँ, हाँ। जय हो, जय हो। ए कारी कारी ह कोन ए? हो। आगा धरती माता तइसे लागत हावय। वाह, वाह। जय हो, जय हो। या मंजर भर देखो बाबू। हाँ। पुराना चश्मा यही का। हाँ, हाँ। चारों तरफ देखे। देखत हे। ते खाली दाई प्रतापपुरहिन त का होगे? का होगे? आगा नारा फूला सहित बालक होवय। चलो। गौंटिया लाय के घर वाले ला कथे। हो। जल्दी सेत के पलंग बिछाओ, घिव के जोत जलाओ, आसन गद्दी, लौंग, लायची, बंगला के पान, अउ जल्दी गांव वाले साड़ीदार भंडारी ला कहि दे। हाँ, हाँ, हाँ। गौंटिया रहय ते का करे? हो। आगा गाँवे म खंझेरी बजवावन लागय। हाय। जय हो। मांदर ओ समय में। वाह। हुड़का के आवाज ह जान ले मारय। हाँ। तीन ठन तो रहिस गा। हाँ, हाँ, हाँ। झांझ मजीरा त का बाजा जानथस? हाँ। आवाज कइसे आवय? हाँ, हाँ। आगा धिन्नक धिन्नक बाजा मांदर के आवय। गाँव भर ला पता चल गे, आज गौंटिया बइहा गे हे का? हाँ। पागल हो गे हे, बिना मतलब के गाँव ला निमंत्रण देथे। हाँ, हाँ, हाँ। धोती, नारियर, साया, साड़ी, जेकर जइसन मन तइसना धर के आवत हे। हाँ। अउ का कहे जानथस? का कहाथे? आगा छींकव पीटव कहिके कहान लागय। छींकव पीटव घलो कहा। हाँ। जब चौथे नंबर के का कहा? हाँ, हाँ, हाँ। आगा धिकार धिकारे गा बाजा हा बाजय। हाय। अधिकार हे। हाँ। हमर ये प्रतापपुर नगर निवासी अगल बगल के गांव वाले मन ला। हाँ, हाँ, हाँ। नार फूल सहित लइका के दया माया फेंक दे रहिस। हाँ। त एक ठन ह अलकरहा बाजे बाजा मास्टर। हाँ, हाँ, हाँ। अब ओमन ला नइ लगे दया माया त का कहय? आगा छिन्नार छिन्नार कहिके आवाज एगा बाज। नारी मन ला कहय छिन्नार छिन्नार बाजा बाजय। मया दया ला तो जानिस, लेकिन पता नइ चलिस कहे। हाँ, हाँ। तब गाँव भरा मिल चले आवय गा। चलो। ये आवाज ला सुन के दाई प्रतापपुरहिन हे अइसे परीक्षा देखावे गौंटिया गाँव वाले मन ला भइया। हाँ। चंद्रमा, सूर्य, धरती, आकाश, गंगा, पवन। हाँ जी। चारों मुड़ा जब बाजा ह बाजिस तो नांग कन्या हे। अच्छा। अनेकों फेन बना करके नार फूल सहित लइका उपड़ी उपड़ी मार करके रंग रंग के उठ के बइठे लगिस बाज में। बइठत हे। सबे गौंटिया नजर लगा के गौंटिया ओ गांव वाले मन देखिस। सबो विचित्रवान के अचंभा छा गे। ये लइका ला हमन कोनो दिन रोवन नइ दन कथे। खेलाते रहिबो कहाथे। कोनो दिन रोवन नइ दन, यानी एक प्रकार के एकर रूप हे, लेकिन समे गौंटिया प्रतिदिन चिंता करे लगिस भाई। वाह, वाह जी। ये ह साधारण नोहय, कोन देव कन्या मोर घर में उठा के लाए हवय, अइसन रूप मोला देखा दिस त अइसन के लिए बाढ़ जही तो पति कहाँ पाहूँ कहिके। वाह, वाह जी। नायेन कन्या के अवतारी दाई प्रतापपुरहीन। हाँ। घर म गए बर राउत रउतइन लगे रहय, लेकिन बेरा टाइम हो जाय। वाह, वाह जी। 12 बजे रात ह। हाँ, हाँ। बालक रूप ला छोड़ देवय। हाँ। अउ नहा धोय स्नान ध्यान बना के। हाँ। प्रथम भोजन। हाँ। भोजन बनाए के बाद में अंगना दुवार बहराना बटराना। हाँ। अउ बहराना बटरा के गऊ लक्ष्मी के कोठा में जाके ओला बाहर फेंक देना। हाँ। और बाहर फेंक के 4 बजे अपने रूप ला छोटे बालक रूप लेके फेर अपन पलंग में रह जाना। वाह, वाह जी। अइसन ला देखी त का होथे? का होवथे? चिंता रहय गौंटिया के बढ़ते चले जात हे। गौंटिया बालक पाए बर तो पाइस, लेकिन चिंता म दुबला थोड़ थोड़ होवत चले जात। हाँ, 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 हाँ। त ओ दाई प्रतापपुरहीन ह का कही? हाँ। ये तोर मोरा संगा छूटे ना काया बौली, तोर मोरा संगा छूटे ना। मैं तो एला सुख देहूं कहि काय हम गौंटिया गौंटनिन ला। हाँ, हाँ, हाँ। गौंटिया चिंता मानिस। हाँ। अरे 4 बजे रात के उठव, घर दुवार बड़ा सफाई, सुगंधी मारे ल धर लेथे। जय हो, जय हो। दाई प्रतापपुरी। हाँ। सेत मोंगरा के फूल लाके। हाँ। पूजा पष्ट के स्थान पे मड़ाए रहय, कहर कहर करय। का कहाथे? मन ही मन ही गौंटिया हा गुने, तोर मोरा संग छूटे ना जी। वाह, वाह, जय हो। दाई प्रतापपुरहीन कहे, पिताजी, हाँ। तोर घर में कोनो नहीं हे बूता करइया, मैं भार लेके आए हंव। आए हंव। काबर तैं चिंता कर करके दुबला होवत चले जात हस? हो। अरे मोर रंग रूप। हाँ। जाव पिताजी ला चेतावनी दे। हाँ, हाँ, हाँ। या हो चला हंसा या अमर लोक जाबो, मोर संग छूटे ना जी। ये ती बार गुरु अमरदास के शादी के सलाव भैया। हाँ, हाँ। ये ती बार समेदास गौंटिया के चिंता हर होय गा। वाह, वाह जी, वाह, वाह जी। अरे चेतन सुरती ज्ञान बैराग भक्ति जाके मोर पिताजी के शरीर में अमा, ओला क्षमता दे, दुबला होवत चले जाथे। हो। ज्ञान बैराग भक्ति कर्म जब अमाइस ना, हाँ। तो दाई प्रतापपुरहीन मेर गौंटिया आए लगिस। आए लगिस। कहे, बेटी, हो। अइसन अइसन मोर नजर में दिखे। हो। वही दिन से मैं कुछ चिंता करत हंव बेटी। हाँ। कहे पिताजी, अरे तोर चिंता करे के बात नहीं। हाँ। मैं तोला बता देत हंव। हाँ। मोर पति अइसे तइसे अर्रे गर्रे नहीं होवय। हाँ। मोर पति आही ना, हाँ, हाँ, हाँ। अनेकों प्रकार के वो रूप रही। हाँ। हर माया मोह में नहीं सके, संसार में ओकर नाम अमर रही। अमर रही। और मोर पति होने वाला घासीदास गुरु मोर ससुर होही। हाँ। अमरदास नाव के ओकर बड़े लड़का ते मोर पति होके आही। हाँ। ते दलदल किला के रोज पूजा कर कथे। हाँ? जय हो, जय हो। किला, हाँ। बराती आही तो दलदल किला सुक्खा होही, कहाँ से बराती आही मोर इहाँ? हाँ। पुत्री के बात मान गौंटिया चेतन रखे हे। रखे हे। ये सब बात तो अच्छा हे। हाँ। लेकिन ये मोर घर के बुता काम ला कोने गुंगवावत भात, अउ जो आसन में जाथंव पूजा करे के जगह में, तेमा फूल। हाँ, हाँ। ए ऑर्गन बेंजो मास्टर। काय होगे कथंव? एक बात कहंव? हो। नाराज थोरे झिन मानबे। नइ होवय, का होगे बता न जी। सुने हस? हाँ। लैनदास अंजोरदास। अच्छा। लैनदास कोने महिलांग ए। हव जी। अंजोरदास ला न पता। हव। हमन नइ जानन। त ओमन काय करे हे, गऊ के बंद छोड़ा हे ना? हव जी। त हमला आज मेला जाए के तैयारी होवत हे, सुन। हाँ। गिरौदपुरी ला तो सदा दिन देखथन, संसार के मेला घूम के देखतेन कथन। हव जी। त सुनत हस गा? बता ना। ए बेंजो मास्टर, तोर नाव हे कोमल। हव जी। अउ मोर नाव हे देवंती। अच्छा। नइ जानंव, लेकिन परेट वाले बेटा भतीजा के नाव ला घलो नइ जानंव। लेकिन सुन। हव। ये तैं महिलांग बेटा, आवच महिलांग मैं बेटी, दोनों मिलके भैया सत्य नाम के करबो खेती। ये तैं महिलांग बेटा, आवच महिलांग मैं बेटी, दोनों मिलके करबो सत्य नाम खेती। अंतिम होथे आथे भाई मति एती तेती, गुरु घासीदास बोलथे तुमन गावो चेती। अरे भैया हो, अंत में मोला सुमरथव। अच्छा। हे गुरुदेव, हे घासीदास बाबा, अमरदास, बालक दास, सकेल लेते कहिथव। त वो टाइम में वो निरंजन हा सुनन नइ देवय गा। अच्छा। मानो तन पाए हो तो शुरू से नाम के खेती कर कहाथे। हाँ। अउ का बोलत हे जानथस? काय बोलत हे? कइसे जाबे फेर? हाँ।